नाज़रीन, टंडो अल्लायार वेझो ॻोठ अहमद खान लाशारी में समाजी तंज़ीम NRSP पारां हारी औरतुनि में जंतर जो बिज विरहाइण वारी तक़रीब मुनक़िद कई वई। उन हवाले सां ॾिसूं था ग़ुलाम रसूल नोहड़ियो जी रिपोर्ट। टंडो अल्लायार वेझो ॻोठ अहमद खान लाशारी में समाजी तंज़ीम NRSP पारां हारी औरतुनि में जंतर जो बिज विरहाइण वारी तक़रीब मुनक़िद कई वई। गुज़िरियल बरसातुनि में मुतासर थियल ग़रीब हारियुनि में जंतर जो बिज विरहायो वियो। उन मौक़े ते तक़रीब में शरीक माण्हुनि राव अयूब, डॉक्टर मज़हर हिंद, डॉक्टर अबरार मजीदाणू, ज़ोएब खानज़ादो आवाज़ TV सां ॻाल्हाईंदे चयो त गुज़िरियल बरसातुनि में हारी तबिको तमामु घणो मुतासिर थियो हो। उन्हनि खे अॻिभरो करण लाइ ही हिकु नंढड़ी कोशिश कई आहे। डिस्ट्रिक्ट के अंदर गुज़श्ता साल बारिशों के अंदर अफेक्टेड थे, उनके अंदर NRSP और RSPN ने मुश्तरका कोशिश से ब्रिटिश एशियन ट्रस्ट के ताउन से जंतर का सीड जो है वो डिस्ट्रीब्यूट किया है, ताकि इन लोगों के पास जो जानवर हैं और जो इन लोगों के पास ज़मीनें ख़राब हैं वो भी बेहतर हो सकें और जानवरों के लिए जो चारा है वो उनके लिए दस्तयाब हो सके। ये बीज जो है वो RSPN ने एक अदारा है NARC इस्लामाबाद, वहाँ से एक इम्प्रूव किस्म की क्वालिटी का सीड जो है वो मुहैया है, ताकि हमारे काश्तकारों के पास आइंदा 7-8 सालों तक एक अच्छी क्वालिटी का सीड जो है वो दस्तयाब रहे। तमामु हिकिड़ो बहितरीन प्रोग्राम आहे। अहिड़ा प्रोग्राम हुअणु घुरिजनि, ख़ासि करे उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके बेपहुच माण्हू आहिनि, छाकाणि त हिननि माण्हुनि जो तमामु गुज़िरियल साल जेके बरसातूं थियूं उन में हिननि खे जेको आहे सो तमामु घणो नुक़सानु थियो हुयो। ऐं तव्हां ॾिसो त हींअर जेको हिननि खे ॿिज मिलियो आहे इहो हिननि जे लाइ हिकिड़ी सुठी सपोर्ट आहे, छाकाणि त हीउ ॿिज जेको आहे सो NARC मां हिननि खे घुराए ॾिनो वियो आहे। ऐं मां चाहींदुसि त हिन ॿिज खे ही पोखिन ऐं उन मां फ़ाइदो हासिलु कनि ऐं पंहिंजे चौपाए माल खे बि इहो गाह खाराइनि, छाकाणि त ही तमामु हिकिड़ी फ़ाइदेमंद शइ आहे। उन्हनि ज़मीननि खे सुधारण जे लाइ हीउ जेको जंतर जो बिज ॾिनो आहे तमामु घणो फ़ाइदेमंद आहे। जंतर जे बिज मां इहो फ़ाइदो आहे, जहिड़े नमूने सां वथाण जो बाण कमु कंदो आहे, अहिड़े नमूने सां हीउ साए बाण वारो फ़सुलु आहे, उहे अहिड़े साॻे तरीक़े सां हीउ जेको आहे सो कमु कंदो आहे। हिन में बि उहे साॻिया ख़ुराकी जुदा मौजूदु आहिनि जेके वथाण जे बाण में मौजूदु आहिनि। हाणे सिर्फ़ु इहो ई आहे, जॾहिं हीउ फ़सुलु गुलनि ते वरे थो त असां उन्हनि खे चङी तरह ज़मीन में दॿाए मथां हर ॾेई पाणी ॾेई छॾींदो, उहा असांखे हिन जी ज़मीन जेके ख़ुराकी जुदा आहिनि हिन में मौजूदु उहे असांजे ज़मीननि खे मिलंदा, असांजूं कमज़ोर ज़मीनूं सेहतमंद थींदियूं ऐं असां उन मां सुठी पैदावार मिलंदी। इस चीज़ की अभी यहाँ के देहात के जो छोटे दर्जे के हमारे देहाती लोग हैं, इनको अभी इस चीज़ की ज़रूरत भी थी, क्योंकि बारिश के बाद से इनकी ज़मीनें बहुत ज़्यादा तबाह हो गई हैं और इनको फर्टिलाइज़र की भी ज़रूरत थी और सीड की भी ज़रूरत थी। हिन जो वधीक चवणो त जंतर जो बिज ॾियण जो मक़सदु इहो हो त मालवंद जंतर पोखे पंहिंजे जानवरनि लाइ चारो पैदा करे सघे। कैमरामैन दानिश लिगारी सां गॾु ग़ुलाम रसूल नोहड़ियो, आवाज़ TV, टंडो अल्लायार।